यीशु के नाम से सबके जय मसीह। आदिवासी बाइबल शिक्षा चैनल में तोहनी सबके स्वागतम জানাই। আজ আমি একটা নতুন বিষয় লেকে আলি, আর ও বিষয়টা হলে একটা বিশ্বাসী সিনেমা দেখে পারে কি নাই বা সিরিয়াল দেখে পারে কি নাই, এহে বিষয়টা লেকে हमनी তোদের সামনে আলি। আর ওই বিষয়টাকে বিষয় में हमनी সবাই মিলকে মনন করব। तो बाइबल में यार विषय में कोनो जगह সম্পূর্ণ রীতি से লিখল নাইखे যে সিনেমা একটা দেখে নাই লাগে, কিন্তু বাইবেল যখন আলে বা परमेश्वर हमनी के दिले, परमेश्वर दिले, तार बहुत केतना सौ बছर पीछे सिनेमा निकलल। तो सिनेमा में की है और परमेश्वर बाइबल में की बोले हैं, सब रीति से बाइबल में लिखा नहीं है सिनेमा जे देखे के लगे ना नहीं देखे के लगे। किंतु गलती के पत्री 5 अध्याय में 19 से पढ़ले से वहाँ मिलेला, वहाँ बहुत रकम बात लिखा है। तार वहाँ से हम एक बात बोलबो जे वहाँ एक बात लिखा है जे लीला कीड़ा। लीला कीड़ा माने धर एक्टिंग करके नाच देख करके कीड़ा करा, कीड़ा माने बेया कर्म करा, कीड़ा माने की होले पति पत्नी के बीच में जोनटा प्रेम होला उटाके बोला जाएला। तो लीला करके माने एक्टिंग करके कराटा परमेश्वरे माना करें, कारण एक्टिंग करले से माने नाच देख करले से देहा हिलेला और ओटा देख के মানুষ के मन में बहुत रकम बेया मन बेया सोच उत्पन्न होला। तो खातिर माने परमेश्वर उस चीजटा के लिए वो बाइबल में बता ले जे लीला क्रीड़ा करे के लिए मना करे। तो सिनेमा के पूरा रीति से बाइबल में लिखा नहीं है, किंतु हमें जोटा बोले चाहे ओटा सिनेमा के दिगे से हम बोलबो जे सिनेमा में একটা হিরো একটা হিরোইন থাকেলা আর দুজনকে প্রেম होला আর দুজন প্রেম করেলা, তা পিছে ওসব शादी के पीछे जिगला माने प्रेम करा जाएला, ओ प्रेमटा ओसब माने दुनोजन शादी के आगे ही करेला, आगे ही करेला। तार पीछे डी एंड में माने एकदम खत्म में ओसब दुनोजन के शादी देखाला। किंतु परमेश्वर उटा इजाजत नहीं देला। हमनी के बाइबल में ओरकन इजाजत नहीं है जे पहले तुई प्रेम कर और तार पीछे बाद में तुई शादी कर। माने प्रेम कौन प्रेम बोली, जोनटा शारीरिक वासना के प्रेम, जोनटा शारीरिक वासना पर के शारीरिक सम्पर्क, একটা স্ত্রীকে छुआ, একটা স্ত্রীর সঙ্গে গলত কর্ম করা, এটাকে परमेश्वर बहुत बेया पाइला। कारण हमने दाऊद के समय में देखबो तो वो भी हिती उरिया के पत्नी के संगे बेतशेदा के संगे जोनटा गलत कर्म करेला, परमेश्वर उके नबी के द्वारा बताला जे এটা তুই বেয়া করলি বলকে, কারণ ওটা ওর পত্নী নাই রহে। बाद में যখন সুলেমান জন্ম পালে, তার মানে যখন হিত্তি উরিয়া মর গেলে, তার পিছে যখন ও ওকর পত্নীটাকে রাখ লেলে, তার পিছে ওকর দ্বারা যোনটা উৎপন্ন হলে সুলেমান, তো উকর মে परमेश्वर কোনো নাই বললে। তার মানে परमेश्वर এটাই চাহেলা যে शादी के आगे তুই বেয়া কর্ম করিব নোয়ারো, মানে जोनटा पति पत्नी के बीच में होला ओटा तुई शादी के आगे करिब নোয়ারো। किंतु सिनेमा में हर एकटा चीज ओहरलाई देखाला, पहले प्यार देखाते, तार पीछे दोनों जने जाके कोनो होटल हो, कोनो गार्डन हो, कोनो आरो जगह में जाके सब माने छोकरी के संगे गलत संपर्क करेला, गलत विचार करेला, एगला करा जाला। আমি अश्लील बात तो हम नहीं बोलबो, तो नहीं समझे पारी जे की बा की होवेला। गतिके আমি हमर दिगे से আমি ভিডিওটা লম্বা নাই করব, हमर दिगे से हमनी विश्वासी भाई बहन सबके अनुरोध करी जे तनी सिनेमा और सीरियल से बाहर हो, कारण हुआ कोनो भी अच्छा शिक्षा नहीं देला, सब बेया शिक्षा देला। और हमनी के बाइबल कखनो भी बेया के माने एक्सेप्ट नहीं करले, बेया के परमेश्वर दंड दिले है और बेया परमेश्वर कखनो भी नहीं करते। गतिके ओटा परमेश्वर दिए के नहीं लगे, माने मुठते सिनेमा सीरियल परमेश्वर दिए के नहीं लगे, गतिके ओटाके हमनी नहीं देखाटा भालो है। कारण हुआ যদি हमनी ओटाके देखते থাকবো না, तो हुआ से हमनी के बेया सोचता है निकलते, किरकन सोच निकलते। এখন देखो सिनेमाटा में बेले छोटे छोटे कपड़ा पिंधे और डिजाइन डिजाइन के कपड़ा पिंधे, हुआ देख के हमी करे जाए। हमी যখন करे जाए तो हमके देख के बेले छोकरा हो, যদি छोकरी लगे तो छोकरीटाके देख के छोकरा के मनटा बहुत रकम बेया उत्पन्न होवेला, मन में बेया सोच जागेला। আর যদি বহুত দামি দামি কাপড়া भी पिन के যদি घूरबो तो একটা कम মানে थोड़ा कम नीचे लेवल वाला आदमी वो देख के ओकर मन में। इनको लगते जे काश हमर होले हमो भी पहनतिली। तो और कौन माने हमদের जीवन में ना हेक लगे, परमेश्वर उटा ना चाहे न। आरो सीरियल में की होला, एक घर के झगड़ा पाटी, सास ससुर, তার পিছে বহু बेटी देवर, এদের সঙ্গেরই ঝগড়া, একৰ সঙ্গে অকর চুগলি के बात, একৰ সঙ্গে অকর बात, ওগুলা শিখাবার রকম শিখাইলা। আর এইসব বানাইলা কারণে যে হাম এরকনে কারণে বানাইলা যে কি কারণে বানাইলা যে हमनी বস্তুটা দেখ के মানুষ গিলাকে মনটা ভাল লাগতে বলকে, মনটা মনোরঞ্জন হবে, মানে মনটা আচ্ছা লাগতে বলকে বানাইলা ওসব। কিন্তু মনোরঞ্জন যদি লাগে তো ওহে কামটা যদি হামদের বেটি গিলা বা বহিন গিলা যদি করে, ওর বাপ আর মা দেখতে যেন ওটা নাই দেখতে। কখনো भी একটা ছোকরিকে চুমা খাইকলে একটা ছোকরা যে খাইলা সিনেমা মে, তো ওটা ওর বেটিটাকে কেউ করেকলে দেখে খুঁজতে নাই দেখে খুঁজতে, তার মানে ওটা গলত লাগে। গলত লাগে বলকে हमनी জানিলা, কিন্তু हमनी ওটাকে আনদেখা করকে আর ওটাকে দেখ থাকিলা, ওকর মে মজা লিলা। কিন্তু हम तनिक অনুরোধ করি যে পরমেশ্বরকে ইজাজত নাই দে। তো हमनी একটা বিশ্বাসী লাগি প্রভু যিশুকে যখন গ্রহণ করলি, হরেকটা সংসারকে বেয়া কর্মকে छोड़ के পরমেশ্বর দিকে আলি, তো গতিকে এটা भी বেয়া কর্ম লাগে। আর আমি আজ তনিকে বলি, তার আগে আমি ছড়লি ও খাতরে हम तनिके बोली, हम आज 8 বছর হয়ে গেলে না সিনেমা না টিভি के কোনো সিরিয়াল कुछ भी हम নাই দেখিলা। কারণ वहाँ ভাল শিক্ষাই নেই। वहाँ দেখবো বেয়াটাকে দেখবো, ওটা মন में জাগতে পিছে রাত পিছে উ আমার মন में सोच বিচার में উৎপন্ন হতে আর ওদিকে মনটাকে টানতে। গতিকে हम তো নাই দেখিলা, কিন্তু আমি অনুরোধ করি যে তহনি भी ও জিনিসটা সে বাহির নিকলবি। কারণ সিনেমা মানুষকে জীবন আচ্ছা নাই করতে, পবিত্র শাস্ত্র বাইবেল है মানুষকে জীবন আচ্ছা করতে। ও সিনেমাটা में 2 ঘন্টা সময় দিয়ে একলে বদলি তহনি পবিত্র শাস্ত্র লে বা এরকম ভিডিও এখন আমি বানাই বা আরও কেউ ভাই বোন সব বানা, ওদের গিলা দেখ যে প্রভুকে বাক্য লিখে বাতাতে, ওটা তোদের জীবন মন পরিবর্তন করতে, জীবনটা পরমেশ্বর সঙ্গে সঙ্গে জুড়তে। কিন্তু সিনেমা একটা পরমেশ্বর সঙ্গে নাই জুড়তে, ও থোড়া দের কারণে মনোরঞ্জন করাতে, তার পিছে তোর জীবনটাকে বেয়া হে রাস্তা में ले जाते। তো ভিডিওটা বেশি লম্বা নাই করব, এতনাটা মে তুমি সমঝো যে এই বস্তুটা গলত লাগে আর এর সে বাহির নিকল। এতনাটা हम बोल के ভিডিওটা আজ সমাপ্ত করি। ধন্যবাদ, জয় মসিহ।